याके जोगावल धनवा धुआ कोइले पा का मोदी जी? अरे महाराज चिल्लात है होने से हमरो सुनाता एक बार। अरे का करत है करत का बनी रुड़ा? बाप रे बाप, अभी के टाइम में नो एगो बारे हमर भाई बहुत हिया करीब हिया के दिल के करीब यही के करीब अरे। अच्छा हाँ। उनका भाई गाना सुनत रहनी है इतना अच्छा कि कर दी दिल बड़ा मतलब खुश। बता के कर एक मिनट पहले रुड़ा कौन गाना सुनत रहनी है आ केकर सुनत नहीं है हमरा के बताई पहले। ए गाना तो हम ना बता सके यार। का है ना गाना तो ना बता सके लेकिन हाँ नाम बता सकता नहीं सिंगर। अच्छा इतना बढ़िया गाना बा। हाँ महाराज तो देखी बढ़िया चीज के प्रचार प्रसार कइल तो जाला। पहले नाम सुनम तब नु। अच्छा तो गायक के नाम बताई। रौरो कहम के हां ठीक है बा भीतर गायक के नाम बताई के गइले बताई। हमर है दिल के करीब ढोरी स्टार जी। अरे महाराज ई के सब कोई फेल बा, पावर स्टार, ट्रेंडिंग स्टार, हाई स्टार, हाउ स्टार सब बा नीचे। अच्छा ढोरी स्टार सबसे ऊपर कहां बानी के रहा? हॉके। अरे अच्छा अवैध भाई रुड़ा पता बा ई चीज? हम तो सुनला ही नहीं थी। अरे बड़ा मस्त गाना है ये, सुनी अली ना ली सुनी। आहा दिल खुश कर दे एकदम, दिल गार्डन अच्छा मतलब का हम कहीं। अरे आहा दिल खुश कर लगा। हटाई ना तो कहीं और से काहू जो कुछ पते न चली। कथा से गाना बाकी ना बाबा प्रणाम। कल्याण हो। ऐसा ब्यास लोग कुछ कहता नहीं का? हाँ पूरा सुनी। सुनी का? ऐसा ब्यास लोग अगर मिल जानू है चेवर में हाँ लड़का दौड़ा के उनका के हाईवे बना दी हंस ना जानी नु। हाँ दौड़ा के हाईवे हाँ एगो काले हमनी के वीडियो बनले सरवा याद होई। काली तो हमकी वीडियो बनेले एगो भोजपुरी गाना सुनले नहीं से जना में 3 किलोमीटर छाती चौड़ा हो गया। 3 किलोमीटर आई सुनता नहीं नु तो 3 किलोमीटर छोड़ी ना 3 इंच के नहीं बचत। काहे ऐसन काहे? हे इतना ट्रेंडिंग स्टार कैसे बोलो? बहुत अफसोस के बात बा। हैं बहुत अफसोस के बात बा। ठीक बा अगर उरा बात के समझत नहीं की हमरा बात के हमरा समझी, हम सीरियस मोड में बनी। अच्छा सीरियस बताई। ठीक बा हमरा बात के समझी, मजाक में हम हर चीज ले लेनी इनकरो के ले तनी मजाके में हम, लेकिन जो कहत तनी वो सीरियस में कहत तनी हम। ठीक बा ऐसे इनकर फ्यूचर ढेर दिन टिके वाला नहीं खे। अच्छा रौरा एहिंगा आज भोजपुरी के मतलब इनकर पहचाने बा, मतलब पूरा बिहार यूपी जहाँ भोजपुरी सुनल जाला इनकर पहचान बाटे ढोरी स्टार से। भगवान भाला करस इनका के। हैं? ठीक बा इनका के भगवान भाला करस। ठीक बा ढोरी स्टार हमन। ठीक बा कोनो दिन में थेथर स्टार हो जी हनी। ए भाई महाराज ऐसा ही हमार मन व्याकुल हो जाता अंदर से ऐसा गाना सुना। हम रौरा कुछ हमरा से क्या मतलब, हम दर्शक लोग से अपील करम कि ढोरी स्टार के पूरा जाके सुनी लोग गाना गाना हाय कैसे सुनी मतलब गाना सुनी लोग मतलब उनको जैसे रौरो देखी अंतरात्मा कुछ और कहता मुंह से चाहे जवान निकलो मतलब हाय सुनी लोग के मतलब तो सब दर्शक के समझ जाता। दर्शक प्रणाम दर्शक लोग गलती वाली माफी चाहे ठीक बा, लेकिन हमरा कहे के तात्पर्य बा जैसे कल 19 तारीख आईपीएल के ऑप्शन भर रहे ठीक बा। हां तो बड़का लोग खिलाड़ी पैसा लेके दबा के ले गए लोग तो हमार ढोरी स्टार जी काहेला ऐसा गाना गावत रहे काहेला पैसा कमाएला। पैसा जाओ केहू के माई के हम गरिया दी, केहू के माई के कुछ कर दी, हम ढोरी पर कहीं चाहे कहीं ढोरा से का मतलब बा? मतलब बा क्या मतलब बा का मतलब बा? ना मतलब बा का बताई? बायोलॉजी ने समझ थेथोलॉजी समझावे के पड़ी। मतलब बा हम ठेका ले ले बानी, हम ठेका ले ले बानी भोजपुरी सुनिया सुनावे वाला के। ठीक बा रौरा कहे ठेकेदार बनी का? बताओ तनी कैसे बताई? ठीक बा हम रौरा खराब पसंद रौरा सुनत नहीं अच्छा लगता। ठीक हमरा खराब अच्छा नहीं लागत नहीं लागत तो नहीं लागत रौरा सपोर्ट करता नहीं रौरा फॉलो करता नहीं हम अनफॉलो करम एमे रौरा एतराज नहीं खेता हमरा एतराज नहीं खे। बात तो ये बात सही हमरा मतलब कहे के तात्पर्य बा मतलब हम भोजपुरी गाना के गंदा गाना के हमहू सपोर्ट ना करीला, पर्सनली हम ना सुनीला। हम बस अतने जानत नहीं कि कोनो अच्छा काम करे से पहले अपन घर वाला को में शामिल कर जलनो। हम रौरा ढोरी स्टार से कहत नहीं अपने सामने बहन के बैठा के गा सकतन गाना बिल्कुल ना जे लिखले बारनु बहन के सामने केहू लिखेला तो पहले हर लाइन एक लाइन लिख ओकरा के गुनगुनाई और लाइन बनाई बनाई नु वो अपना फैमिली मेंबर के एनी मैन एनी वुमन एनी चाइल्ड किसी को बैठा के सामने गुनगुना सकते हैं ना। ये तो बात सही बात है, नहीं गुनगुना सकते नहीं ना सकते, लेकिन तो वैसा काम ही हम नहीं करेंगे कि हम किसी को सुना नहीं सकते किसी को बता नहीं सकते हैं। लेकिन फिर भी काहे इसे मतलब काहे ऐसा गाना लावत है हमरा ये मतलब क्वेश्चन मारता हम हमार गाना सुने के कारण ये लख रोज से पूछे के ये कारण है कि लोग से काहे गाना गावत आलू लोग सुनता तब नहीं बार बार गाना लावत है कौन स्टार है ना। हां तो पिछला वीडियो
कल्ले वाला वीडियो देख रहे ना हाँ। टॉप 15 के हमनी के चर्चा कर रही हाँ। ओमे 4 गो भोजपुरी शामिल रहे चारों अच्छा गाना रहे। चारों अच्छा रहे हाँ एकदम दिल खुश करे वाला। अगर ना इतना अच्छा अगर ढोरी स्टार है गईतन तो उ चारों में एगो इनकर शामिल रहित इहे मतलब मेन समझ कारण। गए नी? हाँ बात यहाँ बा। समझ गए नी? हाँ फेम है फेम हाँ ठीक बा जे अच्छा गाई हाँ अच्छा जगह पाई पाई आ जे बढ़िया आ जे खराब गाई हाँ भेजा रह जाई। इहे मतलब हमरा कहे के तात्पर्य बा, ठीक बा। हमनी के कहे के दोनों भाई के तात्पर्य बा कि गईबा मतलब ढोरी पर तो नीचे ही रहब। रहब हाँ आ गईबा अच्छा गाना तो यहाँ तक पहुँचबा तुहो 15 में मतलब जे भी बा 15 में नंबर 1 पर वो आ जाइए। हाँ हाँ का अच्छा आज थी टॉप 1 पे पहुंच भी रहा हाँ। ठीक तू अच्छा गईब नेक्स्ट ईयर के टॉप 1 पे अगर कहीं तू चल जा हाँ। तब प्राउड फील होई होइबे करी। अच्छा का क्या अच्छा जगह पर गइल बरा हाँ। अगर बाय द वे पहुंचो जाता रहा कोनो गाना से तो अभी पीछे पीछे हमरा से गाड़िए सुनो हाँ लेकिन इतना गारंटी देता नहीं कि हम गारंटी देता नहीं कि भोजपुरी इंडस्ट्री के चाहे भोजपुरी दर्शक के इतना गंदा मतलब गाना सुने वाला ख्वाहिशे नहीं के तमन्ने नहीं के कि तू पहुंच जेबे एकरे मतलब कहियो ना नहीं पहुंचबा पहुंचबा। कतनो कुछ कर लो नहीं पहुंचबा। लेकिन तुहे अभी हम गारंटी कहता नहीं कि अगर जो ई आज से अच्छा गाना गावे के स्टार्ट कर दे हम कहता नहीं अगला साल पक्का इनकरो रही ना रउरा कहनी हनु हम्म। तो एगो सिंगर के और हम बता देतनी बनाई कल्हे जब अपन उ वीडियो हमनी के शूट करके फ्री टाइम मिल रहे आधा घंटा मैंने घरे जाके अक्सर हमरा जब गाना सुने के तो हम फ्री टाइम में बढ़िया जगह पर सुनी हाँ हाँ तो सुनत रही तो ये रउरा ढोरी स्टार के देखा देखी एगो बकलोल स्टार नया पैदा हो गइल ई कौन ऐसे तो पहले से अच्छा गाना गावत रहस उनकर गाना बढ़िया बाजतो रहे बढ़िया पारिवारिक गाना उनकर रहे अच्छा। लेकिन वो एगो भोजपुरी में कहावत बा कि देखा देखी गोह बियली पारा आहा ठीक बा हाँ अब जौन भाई दर्शक ना ना इधर सही बोल ले ई बानी मन से नहीं बतैले हम अच्छा मन से बतैले बानी तो कहे के मतलब है कि पहले इहे गावत लहन और जगह ढोरी स्टार करत तनी हाँ, हाँ। शायद बहुत आदमी के नाम ना पता है नाम खुल के बता देता नहीं हम चंदन चंचल के हमनी के ढोरी स्टार कहत कहते हैं हाँ तब मतलब Clear? हाँ आ एगो बकलोल स्टार जकरा के हम बताइनी है उ हमन राउर फेवरेट हमार फेवरेट दीपक दिलदार ठीक बा आज एगो पहले रोकब हमर फेवरेट राउर फेवरेट अब बकलोल स्टार इसे काहे बोलनी है एकरो हम रउरा के क्लियर करके बताते हैं आज से पहले हमार उनका हमारा दर्शक के फेवरेट मतलब राउर फेवरेट हाँ, आज से पहले सब लोग के फेवरेट जब भाई गाना नहीं गइलन एकरा से पहले फेवरेट रहा हाँ अच्छा बढ़िया बढ़िया गाना गावत रहस पारिवारिक गाना गावत रहस आज जन उनकर गाना सुननी है हम लेकिन हम का बताएं दर्शक के सुनाई कि ना सुनाई हमरा खुदे समझ में नहीं किया ठीक बा अच्छा मतलब सुनावा लगी थोड़ा सा स्पीड करके लगा दिया हाँ देख लिया हाँ थोड़ा सा स्पीड करके मतलब गाना तो ना सुना सके दर्शक दोनों गाना देख ले हाँ। अपन रिव्यू बताएं हमनी के हाँ। ठीक बा कि हमनी के का कुछ गलत बोले हो हमसे तो क्षमा चाहे हमसे ठीक ऐसे ही वीडियो में प्यार बनैले रही ठीक बा तब तक लिए जय बिहार जय बिहार भोजपुरी। जय भोजपुरी।